जय जोहार संगवारी मन, स्वागत है आपके अपन चैनल वेज नॉन वेज छत्तीसगढ़ में। संगवारी मन देख सकथा, आज हमन लाए हन बड़े साइज के रोहू। संगवारी मन, चला एला बना लेथन, बनाए के बाद मिलथन संगवारी मन। ये देख सकथा संगवारी मन, एला काट पीट लेन बढ़िया से। अउ ये देखा पीस कैसे बने, तेला कमेंट करके बताहा। एला मैं बनाए हूँ खुद। अउ ये देखा संगवारी मन, एला सइघो मुड़ी रखे हन, ये देख सकथा पूरा एक ठो। एमा डालबो संगवारी मन हल्दी, अब बढ़िया से मिला लेबो। देख सकथो संगवारी मन, हमर चूल्हा हो गए तैयार। ये देखा संगवारी मन, हम मुड़ी ला तल ले हन अउ ये पूरा हमर मछली तला गे हवय। ये बहुत समय लगी थी संगवारी मन, तेखर ले मैं वीडियो ला आखिरी में बनाया डायरेक्ट। अउ ये हम सरसों तेल के यूज करे हन एमा। देखा संगवारी मन, एकर मसाला में डाले संगवारी मन छह ठा टमाटर छोटे साइज के अउ तीन ठा प्याज बड़े साइज के अउ 1 इंच के अदरक अउ एक ठो पूरा लहसुन डाले हन संगवारी मन, ओकर पेस्ट बना ले हन। अउ संगवारी मन, एमा हमन डालबो 1 चम्मच, देखा पीस ले हमन सिललोढ़ा म ये सरसों, एला डालबो। अउ ये हमर मसाला, मिर्चा, हल्दी अउ ये मसाला हमर घर में बनाए वाला, एला आप मन अपन हिसाब से डाल सकथा। मछली के हिसाब से, जेकर मछली, त हमर 2 किलो मछली, तेकर हिसाब से हमन 3 चम्मच मिर्चा, 1 चम्मच हल्दी अउ ये मसाला हमन डालेन 1 चम्मच। एमा अउ सरसों के तेल ले लेथन संगवारी, जे बचे रहे तेनो म करबो, वो अलग से ले ले हन। डाल देबो संगवारी मन हमर मसाला ला। अरे बढ़िया से भूंजबो संगवारी मन, अभी कुछ नहीं डाला देबा, बस तेल भूंजबो अभी। हमर लहसुन अदरक सब ऐसे भुजा के संगवारी मन, एमा डाल देथन हमर मसाला ला, जेन रखे रहन तेला। अउ एमा डाल देबो संगवारी मन, हमन जेन सरसों पीस के रखे रहन तेला। अब बढ़िया भूंज लेबो 15 से 20 मिनट तक एला। एमा डाल देबो संगवारी मन हमन नींबू। आधा नींबू डालेन संगवारी मन एमा, ताकि बिस्सर मत लगही। संगवारी मन, एमा डाल देबो हमन नमक स्वाद अनुसार। तो संगवारी मन, कस्तूरी मेथी। एमा हल्का सा पानी। ये मन हमर मसाला हो गया हवय। एमा आप अपन हिसाब से पानी डाल सकथा, जितना कन आप मन ला रसा चाहिए ओकर हिसाब से। हमन डाल बड़े गिलास में 1.5 गिलास डालत हन। अउ आगी ला थोड़ा तेज कर देबो ताकि अच्छा से डबके ह। पानी संगवारी मन बढ़िया देखा डबक गए हमर साग। अब एमा डाल देबो मछली ला हमर। ये संगवारी मन हमर साग बन के रेडी हो गए हे। तो संगवारी मन कैसे लगी वीडियो कमेंट करके बताहा। आज के बर वीडियो इतके कन। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी मन, तब तक बर।